अब बाहरी बोले तो इहाँ के नो हे छत्तीसगढ़ के, हाँ। वो उत्तर प्रदेशिया हे, हाँ, हाँ। है ना? हाँ। हमर रोजगार इहें चलथे। हाँ। अब ये हा, ये हमर जिए के साधन हे, ये हमर जिए के साधन हरे। अउ खेती खार। प्रकरण हे, ओमा चक्कर में कभी दुकान में आग लगाए बर आदमी भेजत हे, कभी उटपटांग हरकत करत हे। मोहल्ला में जतका दुकान मन हे, हमर जो पुराना व्यापारी मन हे, एकर मन के दुकान में कभी ताला लगात हे, कभी कुछ करत हे। दुकान में जब आथे, कोई ला ताला लगात हे, कभी कोई दीवार तोड़ के कहीं जात हे, कभी कुछ करत हे। मोर दुकान में अभी 20 जून के आग लगाए के कोशिश करे गिस हे। रात के 2 बजे बाहर मीटर लगे, मीटर में आगी लगा के चल दे रहिस हे। कंप्लेन करे हो थाना में? कंप्लेन करे हन, कंप्लेन में कुछ नहीं हुआ। भी ऐसे 30, 35 साल, 40 साल, 45 साल के सब कोई ना कोई सब झन हवे। और अभी तक के हमन शांतिपूर्वक अपन व्यवसाय करत आ रहे हैं, लेकिन 2024 से जब से बुला लिस और एक ऊपर 151 लगात रहे ना। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, छत्तीसगढ़ एक अइसन राज्य हे जहां लोगन मन, छत्तीसगढ़िया मन के ऊपर घर हो चाहे दुकान हो, कब्जा करना बहुत मामूली बात हो गे हे। अउ वइसने आए दिन सुने अउ देखे बर मिलथे। इही सिलसिला में एक झन अउ भैया हे, दुकान हमर छत्तीसगढ़िया भाई हे, तेकर दुकान म कब्जा करे जात हे। बात करथन का मैटर हे अउ समझे के कोशिश करथन। ये तीर 34 साल से दुकानदारी करत हंव। हाँ। फिर अभी कुछ दिन ले कुछ यह मन आके, बाहरी मन आके मोर दुकान ला बंद करात हे, खाली करात हे। यहाँ तक मोर दुकान के तारा ला काट के दूसर तारा लगा दे रहिस, अउ मोला खुदे खोलन नहीं देत रहिस। अउ जब मैं खुद खोलत कोशिश करत रहे हूँ, तब पुलिस ला बुला के अउ मोला यह करवात रहिस। बाहरी मतलब कैसे बाहरी कहात हो, कहाँ से बाहर? अब बाहरी बोले तो इहाँ के नो हे छत्तीसगढ़ के, हाँ। वो उत्तर प्रदेशिया हे, हाँ, हाँ। है ना? हाँ। तो अइसन आप ही के दुकान ला कैसे? मोरे नहीं, अउ दू चार भाई बंधु हमर छत्तीसगढ़िया मन हे। अच्छा, अच्छा। तेनो मन ला यह करत हे। हाँ। तो एकर बर आप थाना वाना में कंप्लेन करे हो? हाँ, करे रहे हंव। का कहा थे थाना वाला? अब थाना वाले मन काहीं नहीं करिस ना भाई। अच्छा। हाँ। का कहना का हे उनकर? ओखर कहना हे, ये कोर्ट के मामला हे, तुमन कोर्ट जाव कथे। अउ ये कोर्ट के इंतजार नहीं करत हे, येला तुरते ताही चाहिए। आप अतना साल से एमे धंधा करत हो, अचानक से बाहरी आदमी आके कब्जा करत हे, तो थाना वाले मन कुछु नहीं करत हे, काबर थाना वाले मन ओकर सपोर्ट काबर करत हे? अब मैं कैसे कहा हूँ, अब येला तो या थाना वाले जानही या वो मन जानही। अच्छा। हाँ, ये बहुत पहले ये मन कहे रहिस कि हम पैसा में सब ला खरीद लेबो कहिके। अच्छा। पैसा में बहुत ताकत हे कहिके। हाँ, हाँ। हाँ। जेन कब्जा करत हे, तेकर नाम पता का हे? विजयकांत दुबे। अच्छा। हमर रोजगार इहें चलथे। हाँ। अब ये हा, ये हमर जिए के साधन हे, ये हमर जिए के साधन हरे। हाँ। अउ खेती खार राखी के दिन हे ना, ताला लगा दिस हमर दुकान में। हाँ। हाँ, राखी के दिन ताला लगा दिस हे, ओकर बाद हम खोले बर आन, त खोले ल नहीं देत रहिस हे। हमर वकील जी किहिस हे कि ताला काट दो, त हमन काटत रहेन। त ये हे ना, पुलिस वाले ल बुला लिस हे। अब पुलिस वाले ल बुला के हम दोनों साथ में लेगिस हे, अउ 151 के धारा लगा दिस पुलिस वाले हमर ऊपर। अच्छा। अब का चीज वाला नहीं पता ना, हम पांच आदमी रहेन ना, लड़ाई झगड़ा करत रहेन। हाँ, हाँ। मैं अउ पापा से 151 के धारा लगा दिस हे। हाँ, हाँ। हाँ, ऐसे ऐसे होइस हे। आप ला यहाँ से अचानक लेगिस अउ उठा के आप ला धारा लगा दिस, हाँ, बस, बस, 151 के धारा लगाथे, आप काट रहे हो, उसका मालिकाना हक, ऐसे ऐसे कहिके काट दिस हे। त उनकर मालिकाना हक हे, ये कैसे कहा थे? का दुकान उनकर नाम से हे? नहीं हे ना, वही तो। हाँ। नहीं हे, ओकर बाद भी वो करत हे ये चीज। हाँ। ये का हे, कोर्ट में जाना नहीं चाहते आदमी हे ना, कोर्ट में जाना नहीं चाहते, कोर्ट में जाही त हार जाहूं कि जानतेच हे। सिर्फ आपे के दुकान हे कि अउ साथ में नहीं, अउ चार पांच हम बहुत भैया मन हे। हमर 1989 से दुकान हे वहाँ पे, हाँ। और जे जमीन मालिक हे ओकर से हमर बयाना हो रखे हे, है ना। वो अपन मुख्तियार ला बोलिस कि हमर ये मुख्तियार हे, एकर से आप बयाना कर लो। तो हमन जो भी मुख्तियार बोलिस, जैसे जैसे बोलिस, जहाँ जहाँ साइन करे बर बोलिस, जैसे पैसा मांगिस, हम सब दे देन, हमर बयाना हो रखे। बयाना होने के बाद ओकर का मन होवत हे पता नहीं चलत हे, रजिस्ट्री नहीं करत हे, 3 साल से बयाना ला रिन्यूअल करत हे। और अब खाली कराए के जो प्रकरण हे ओमा चक्कर में कभी दुकान में आग लगाए बर आदमी भेजत हे, कभी उटपटांग हरकत करत हे। मोहल्ला में जतका दुकान मन हे, हमर जो पुराना व्यापारी मन हे, एकर मन के दुकान में कभी ताला लगात हे, कभी कुछ करत हे। पुलिस मतलब एक तरफा मनमानी करत हे। हाँ, बिल्कुल एक तरफा मनमानी चलत हे। जमीन मालिक किथे कि मोला कोई तकलीफ नहीं हे, अपन सरकारी रेट में रजिस्ट्री करा लो, लेकिन हाँ, बीच के जो दलाल हे वो अपन पैसा खाए बर सबो झन ला परेशान करत हे। हमर बीच और जमीन मालिक के बीच में मिसअंडरस्टैंडिंग करत हे। हमन तैयार हन रजिस्ट्री कराए बर। मोर तो बयाना होए, एकरो मन के बयाना नहीं हे, लेकिन एमन भी सरकारी रेट में रजिस्ट्री कराए बर तैयार हे। अब सामने से आही व्यक्ति तब न होही, तो ये सामने वाले ला सही जानकारी नहीं दे के हमर खिलाफ गलत जानकारी देवत हे। अउ हमरो यहाँ दुकान में जब आथे, कोई ला ताला लगाथे, कभी कोई दीवार तोड़ के कहीं जाथे, कभी कुछ करत हे। मोर दुकान में अभी 20 जून के आग लगाए के कोशिश कर गे रिहिस हे। रात के 2 बजे बाहर मीटर लगे, मीटर में आगी लगा के चल दे रहिस हे। कंप्लेन करे हो थाना में? कंप्लेन करे हन, कंप्लेन में कुछ नहीं होवत हे, काबर कि ओकर मन के हाथ बंधे हे, कहीं ना कहीं ओकर मन के परिस्थिति हे, जो भी हे, हम ओकर खिलाफ नहीं हन, ओमन भी अपन डहर ले सही काम करत हे, लेकिन हमर मामला कोर्ट में चलत हे। मोर मामला 1 साल होगे कोर्ट में चलत हे। मोर कोर्ट में जो चलत हे, पेशी पे पेशी चलत हे, एमन कहीं आत नहीं हे, कहीं कागज नहीं देवत हे, ऐसे बहुत सारा प्रकरण में एमन आगे पीछे करत हे। आज 1 साल से होगे मोर केस लगे हे बराबर, अउ जमीन मालिक ला भी मालूम हे, ओकर ऊपर पूरा पेशी बर जाथे, तो ओकर जगह यही दलाले आथे, पूरा हर जगह साइन करके जाथे। अब एकर बाद आप का चाहते हो? हम तो रजिस्ट्री चाहत हन, हम पिछले 37 साल से बैठे हन, हम काकरो रोजी रोटी भी नहीं मारना चाहन, हमरो रोजी रोटी चलत हे। अउ जमीन मालिक के ये जमीन पहली लफड़ा में रहिस हे, बहुत सारा सीलिंग वीलिंग में कहीं कहीं जा जाके फंसे रहिस हे, तब वहां से फ्री होगे तो वो बेचना चाहत हे। तो हमर सरकारी रेट में जो भी है बयाना करके रखे मोर से, तो मोला कोई दिक्कत नहीं, मैं तो रजिस्ट्री कराए बर तैयार हूँ, भाई मन भी रजिस्ट्री कराए बर तैयार है, कहीं तकलीफ नहीं है। तकलीफ है बीच में दलाल ला, वो ज्यादा खाए के चक्कर में परेशान करत हे तो ये बस। पूरा जो मामला है ज्यादा खाए के चक्कर में। बस वो कुछ नहीं, पैसा के चक्कर में लालच करत हे दलाल ह। बाकी जमीन मालिक तो तैयार है बेचारा, वो बेचारा 85-86 साल के उम्रदराज व्यक्ति है, वो हमन ला बोलथे भी कि ठीक है आप मन कर लो, पर वो बार बार आ नहीं सके, एकर नाम से ले मुख्तियार रखिस हे, ओकर गलत फायदा उठाथे, हमरो गलत फायदा उठावत हे, वो कुछ नहीं है। बंधु में से एक मोरो दुकान है, मैं साइबर कैफे चलाता हूँ। और हमन भी ऐसे 30-35 साल, 40 साल, 45 साल के सब कोई ना कोई सब झन हवे। और अभी तक के हमन शांतिपूर्वक अपन व्यवसाय करत आ रहे हैं, लेकिन 2024 से जब से भूस्वामी ह दलाल लगाए हे, तब से वो ह कुछ ना कुछ षड्यंत्र पूर्वक प्रोपोगंडा करके, कभी एला प्रेम पूर्वक साइन करा के मीटर ला अपन नाम कराथे, कभी एला साइन करा के अपन मीटर नाम कराथे, और सब झन ला दबाव डालना कि मोर नाम, मीटर ला अपन नाम में कर दो। तो सब कुछ एक भाई मन ह ओकर बहला फुसला के बाद में प्रेम पूर्वक बात में आगे मन ह। और सबसे पहली नाम ओकर में करिस और फिर दुकान में कैप्चर करे के कोशिश करिस। मोर तीर भी संदेश भेजिस, लेकिन मैं साफ मना कर देंव कि भाई मोर मीटर है, मैं काबर नाम करूं काकरो ट्रांसफर, है ना? तो ये तरीके से ये तीर के सब व्यापारी बंधु मन बहुत पीड़ित हैं। भैया के मीटर ला जला दिन रात के 1-1.25 बजे। और एकर मीटर नाम तो कराइच ले रहिस हे। मतलब वो सबो हथकंडा अपनावत हे, दुकान बंद करत हे, मीटर जलात हे। हाँ, एक छोटे भाई के जो मीटर रहिस हे, तेन में रात के 1 बज के 30 मिनट में वो आग जलाइस। कितना, कौन सा डेट है? 20 जून के। अब ये विषय में हमन हा कंटिन्यू थाना में सूचना देत आत हन, रिपोर्ट नहीं, एफआईआर नहीं करें, सूचना देत आत हन कि जो दोषी है ओला ओकर ऊपर कुछ प्रतिबंधात्मक, दंडात्मक कार्रवाई करे जाए, वो लॉ एंड ऑर्डर ला बनाए रखे। तो बस हमन सूचना ही बस देत आत हन अभी तक के, कोई कार्रवाई नहीं होइस, बल्कि भैया के ताला लगा के होइस, यही ल बुला लिस और एक ऊपर 151 लगात रहिन। बार बार हमन जाके निवेदन करेन, टीआई चेंज हो गए, फिर से टीआई उहू ला बोलेन, तो एमन बस यही बोल के कि ये सिविल के केस हवे, अपन कोर्ट जाओ, ये बोल बोल के पल्ला झाड़ लेथे सब झन। और हमन पीड़ित होत जात हन। और एकर विषय में हमन एसपी, सीएसपी, गृह मंत्रालय, मुख्यमंत्री, ऐसे बहुत सारा हमन गेन, आईजी वगैरह सब जगह गेन। और वहाँ रिपोर्ट भी करेन, वहाँ से कुछ दो तीन जगह से रिप्लाई आइस। तेमन अभी तीन चार, मतलब हमर मन के बयान लिस पूरा व्यापारी मन के। अब बयान लेके तीसरा दिन एकर यहाँ ताला लगा दिस भैया के। और तोड़े बर कोशिश करिस तो पुलिस वाले आ गए और पुलिस वाले एक तरफा एकरो ऊपर ही 151 लगात रहिस हे। गुरुवार के रात के, ताकि शुक्र, शनि और रवि हमन फंसे और ओकरो ऊपर भी लगात रहिस हे। तो भाई जो पीड़ित है तेन ला और पीड़ित करे जात है, है ना? जो दोषी तेन ला सजा मिलना चाहिए। तो सिविल कोर्ट के सिविल केस करके हमन ला केवल बस भगते जात हन। अभी हाल के बात है, परसों के बात है, हमन मूल भूस्वामी पीसी मित्रा जी से अपन भिलाई में जाके मिले, बहुत सौहार्दपूर्ण बात होइस और हमन अपन प्रपोजल भी रखेन, तो वो अवैया है मिले बर। अब देखो खैर का समाधान निकल सकता है, लेकिन ये है कि हर दुकान जो है सशंकित है, प्रताड़ित है, पीड़ित है और अपन रोजी रोटी ला लेके चिंतित है। रात में का होई तेकर चिंता बने रहिथे। कब का कर दी तेकर कोई अता पता नहीं है। नींद में भी है तभो ले उठ उठ के छकनात रहिथे। समुचित अगर यदि कार्रवाई नहीं होत है तो बहुत बड़े ये घटना भी घट सकते हैं, है ना? तो अच्छा है, हमन तो कोशिश केवल शांतिपूर्ण करे के लिए प्रयास करें, अभी तक के करे हैं। परसों भी जाके हमन निवेदन करे हवन, तो वो हमर बात ला सुने के लिए तैयार है, भूस्वामी है और वो अवैया है। देखो मिलके अब का होत है। यही से अब हमला लगिस कि हमर छत्तीसगढ़िया मन हमर साथ दिही, तेखर सेती हमन ला आप मन के छत्तीसगढ़िया सेना के जरूरत पड़िस हे। अच्छा। नेता तीर सीधा सीधा नहीं मिले, उमन ला सब एप्लीकेशन दे दे के आए हन। हाँ। तो ओखर ये है, यहाँ आए रहिस थाना में, हाँ। तो थाना वाला हमन से बयान लेके फिर ये कर दी, तब तेखर 2 दिन बाद ये घटना कर दी। जब मोर दुकान में मीटर में आग लगे है, सीएसईबी में जाके एप्लीकेशन दे हों कि मीटर जल गए है आधा, कोई भी बड़े घटना हो सकथे, ओकर बावजूद सीएसईबी वाला ऑफिस वाला मन तको नहीं आवत है, देखे बर नहीं आए है। आज 2 महीना होवत है, 20 जून के घटना है, आज 17-18 अगस्त होवत है, एक बार सीएसईबी से भी नहीं आए। मैं वहां जाके बराबर लेटर दे हूँ, फोटो दे हूँ मीटर के, आधा मीटर जल चुके हैं। बरसात के समय अगर डायरेक्ट पानी पड़ही तो कभी भी शॉर्ट सर्किट हो सकथे। बाकी सब जगह ठीक है, यहाँ सीएसईबी ला का तकलीफ है काम करे बर, वो मन नहीं आते, सपोर्ट कहीं नहीं मिलत है। मतलब दलाल सब जगह अतका डर पैदा करके रखे है या दूसर चीज करके रखे कि ओमन सपोर्ट नहीं करते हमन ला। फुटेज दे के बावजूद भी कार्रवाई नहीं। फुटेज दे रखे हैं हम लोग कि मीटर आधा जला हुआ है करके। मीटर जले के ना, जो जलाते हुए व्यक्ति के फुटेज भी उपलब्ध कराए गए पुलिस थाना में दो बार, लेकिन अभी तक के कोई कार्यवाही नहीं हुई। ये तो छत्तीसगढ़ में हमन देखत हन, छत्तीसगढ़िया मन ऊपर आए दिन ये अत्याचारी होवत हे। और ये अत्याचारी होके कारण ये है कि छत्तीसगढ़िया मन ला भोला भाला समझत। ये भैया आज ये 40 साल से ये एखर दुकान हवे, ये प्रॉपर छत्तीसगढ़ के, यहाँ खेले कूदे सबे करे, पढ़ाई करे है। एला बाहर के आदमी मन आज धंधा करत हे, एला डरवावत हे, चमकावत हे कि एखर पीछे में कोनो नहीं है करके। बाकी हमन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी ला गुहार लगाइस हे, हमन ला सूचना दिस हे, तो आज हमन सब झन मिलके ये भाई के पास आना हन, दुकान वाले मन के पास, कि चलो ये भाई मन जो 40 साल से आज हवे, इतना साल से, और एला कोनो 4 दिन के बाहरी आदमी आके कोनो डरवाए और धमकाए के कोशिश करत है, वो चलने वाला नहीं है। काबर छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी थोड़ा से भी हमन ला सूचना देथे, त हमन ओखर सहयोग के लिए भी उपस्थित हो जाथन, और ओखर सहयोग बर हमेशा छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी तुरंत कोनो भी समय आए बर तैयार हन, भैया मन के साथ खड़े हन। आगे कुछ भी होही, एकर बात अगर नहीं सुनही और डरवाए और धमकाए कोशिश करही, तेखर लिए क्रांति सेना बिल्कुल साथ में रिबोन, और कुछ भी घटना होही, ओखर ये थाना वाला ऊपर घलो गे, थाना वाला मन कार्रवाई नहीं करत, उल्टा भैया मन ला उल्टा अउ चमकाथे, किथे कि 151 धारा लगा के मन ला उल्टा करथे। भाई, जब पीड़ित पक्ष मन ह अब गुहार लगाए बर गिस हे थाना में, तो इकरो मन के बात ला सुनना चाहिए। बाहरी लोग मन 10% है और छत्तीसगढ़िया मन 90%, फिर भी बाहरी लोग मन के अतना दबदबा। वो मन सब बाहर से आथे न, सिखा देथे कि ये छत्तीसगढ़ में जाना है, थोड़ा से डरवावे और चमकावे तो हम डर जाथे। कुछ भी मांगबे तो कुछ भी दे देथे। पहले सियान मन रहिस हे। मन में एकता नहीं है। नहीं, छत्तीसगढ़िया मन में एकता है, बाकी अपन अधिकार ला बोले बर पहले डरत रहिस हे। जब से क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी आइस हे, तो भैया आज खुल के बोलत हे। पहले यही चीज ला नहीं बोलत रहिस हे, तो वो कब्जा कर लेत रहिस हे। अब ये क्रांति सेना आए के बाद हिम्मत देख के हमन काम करत हन, अपन अधिकार के लिए लड़ो, मांगो, अगर नहीं देते तो हम तोर साथ में जाए बर तैयार हन। अब छत्तीसगढ़िया भाई मन भी आवाज उठाए बर तैयार हो गए, अब वो दबने वाला नहीं है। पहले वो सोचत रहिस हे कि पहले दब जाए हमर सियान मन जो भी रहे, अब ओकर लइका मन आ गए, अब दबने वाला नहीं है। और छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बात ला सुन के छोटे छोटे जो अत्याचारी होत रहिस ना, सहन करत रहिस हे, ओला अब कोनो सहन नहीं करत। हर लइका में ताकत आ गे। और आप